अॼु असां ॾिसंदासीं मुंहिंजा प्यारो सचे सत्संग जी निशानीअ जे बारे में। उहो ॾिसूं उन खां पहिरियों सुवालु इहो थो अचे पियो कि असांखे छो ॾिसणु घुरिजे सचे सत्संग जी निशानीअ जे बारे में। छो कि सचो सत्संग असांखे परमेश्वर सां जोड़ींदो आहे। मुंहिंजा प्यारो, परमेश्वर सां जुड़ी करे ई असां उमेद करे सघंदा आहियूं असांजे हर हिकु क्षेत्र जे अंदरि सुंदरता अचे। जीअं त शादीअ जे क्षेत्र जे अंदरि सुंदरता अचे, जीअं त असांजे स्वभाव में सुंदरता अचे, जीअं त असांजे ॿोलीअ में सुंदरता अचे, जीअं त असांजे चरित्र में सुंदरता अचे, जीअं त असांजे व्यवहार में सुंदरता अचे। मुंहिंजा प्यारो, त ई असां पंहिंजे ॿारनि खे बि हिकु सही मार्ग ते वठी वञी सघंदासीं। ऐं एतिरो ई न मुंहिंजा प्यारो, सचे सत्संग सां जुड़ी करे ई असांखे ख़बर पवंदी कि सचो परमेश्वर केरु आहे, त ई त असां हुन सां मिली सघंदासीं। मुंहिंजा प्यारो, ज़रूरी आहे असां सचे सत्संग जी निशानीअ जे बारे में ॾिसूं, छोकी उहो असांखे परमेश्वर सां थो जोड़े ऐं उन जी वजह सां ई हर क्षेत्र में असांजे जीवन जे अंदरि सुंदरता थी अचे। त ॾाढो ज़रूरी आहे पहिरियों असां इहो ॾिसूं कि सचे सत्संग जी निशानी छा आहे। त छा आहे सचे सत्संग जी निशानी? पहिरीं निशानी आहे, जॾहिं बि कोई सत्संग ते वञे थो पियो त उते सत्संग करण वारा उन्हनि खे कॾहिं बि पंहिंजे पाण में न अटकाईंदा। छोकी सत्संग जो मतिलबु छा आहे? सत्संग जो मतिलबु आहे सत्य जो संग करणु। सत्य मतिलबु परमेश्वर, मतिलबु परमेश्वर सां जुड़णु। सत्संग में माण्हू वञे छो थो? छा संतनि सां जुड़णु? न, सत्संग ते माण्हू वञे थो परमेश्वर सां जुड़णु, ताकी हुनजे जीवन में सुंदरता अचे। मुंहिंजा प्यारो, अॼु असां ॾिसी रहिया आहियूं कि माण्हू सत्संग में वञनि था पर जुड़िया वेठा आहिनि दीदी ऐं भैया जन सां। भई दीदी ऐं भैया जन सां जा सत्संग करण वारनि सां असांखे न जुड़णो आहे, असांखे जुड़णो आहे परमेश्वर सां, ताकी असांजे जीवन में सुंदरता अचे। मां सोचां पियो कि अॼु सत्संग ते वञण वारा माण्हू छो अॼु वञी करे सत्संग करण वारनि सां जुड़िया वेठा आहिनि, दीदी ऐं भैया सां जुड़िया वेठा आहिनि। हुनजे पोयां जो हिकु कारण आहे, छोकी अॼु सत्संग करण वारा जेके आहिनि उहे परमेश्वर खां बि वधीक पंहिंजे पाण खे दर्जो ॾेई वेठा आहिनि, पंहिंजे पाण खे उहिदो ॾेई वेठा आहिनि। त पोइ कीअं सत्संग ते अचण वारा परमेश्वर सां जुड़नि? मुंहिंजा प्यारो, सचे सत्संग जी सभिनि खां पहिरीं जेकी निशानी उहा इहा आहे कि सत्संग करण वारा कॾहिं बि सत्संग ते अचण वारनि खे पाण में न अटकाईंदा। छोकी सचे सत्संग जी निशानी इहा आहे कि परमेश्वर सां जुड़ो। त पहिरीं निशानी सचे सत्संग जी छा आहे कि सत्संग करण वारा कॾहिं बि सत्संग ते अचण वारनि खे पाण में न अटकाईंदा। उहो ई सचो सत्संग आहे। ॿियो सचे सत्संग जी निशानी छा आहे? उहा आहे कि सत्संग ते अचण वारनि खे सचो सत्संग हमेशह परमेश्वर केरु आहे उहो नाले सां ॿुधाईंदो आहे। ऐं ॿियो गॾु गॾु परमेश्वर सां कीअं मिली सघिबो आहे, तूं मिलंदे 100%, 100% मिलंदे, उनजा सबूत बि ॾींदो आहे। पर अॼु ॾिसंदा आहियूं असां सत्संग ते जेॾी महिल माण्हू वञनि था उन्हनि खे ख़बर ई कोन्हे परमेश्वर केरु आहे। 5-5 साल, 3-3 साल, 4-4 साल सत्संग ते वञण खां पोइ बि उन्हनि खे ख़बर ई कोन्हे कंहिंसां जुड़णो आहे, छोकी उहे जुड़िया वेठा आहिनि सत्संग करण वारनि सां। मुंहिंजा प्यारो, सत्संग करण वारनि सां न, असांखे त परमेश्वर सां जुड़णो आहे। त हुनजे लाइ ॾाढो सभिनि खां पहिरियों ज़रूरी आहे कि परमेश्वर केरु आहे ख़बर हुजे। अॼु सत्संग ते वञनि था माण्हू त उन्हनि खे ॿुधायो थो वञे परमेश्वर हिकु शक्ति आहे, हा उहो प्यारु कंदड़ अथव, हा उहो सिरजनहार अथव, हा उहो तव्हांजी चिंता करण वारो आहे। हा भाई, उहो सिरजनहार आहे, उहो प्यारु कंदड़ आहे, उहो चिंता कंदड़ आहे, हुन में शक्ति आहे, पर आहे केरु, हुनजो नालो छा आहे, उहो ॿुधायो नथो वञे। बसि उहो शक्ति आहे, उहो प्यारु कंदड़ आहे। भाई परमेश्वर सां पोइ इंसानु कीअं जुड़ी सघे? अॼु ॿुधायो ई नथो वञे पियो कि जेॾी महिल तव्हां पृथ्वी खे छॾींदव त तव्हां 100% वञी करे परमेश्वर सां मिलंदव। बसि तव्हां मञी वठो तव्हां मिलंदव, तव्हां मञी वठो तव्हां मिलंदव। अरे भाई सबूत ॾियो, असांजे जीवन जो सुवालु आहे। पर किथे बि सबूत नथो ॾिनो वञे। मुंहिंजा प्यारो, सचे सत्संग जी ॿी निशानी इहा आहे कि परमेश्वर केरु आहे उहो नाले सां ॿुधाईंदो, ताकी हुन सां जुड़ी सघूं। सबूत ॾिनो वेंदो ताकी असांजे दिलि में शांती अचे, असां 100% हुन सां मिलंदासीं। जिते बि इहो नथो ॿुधायो वञे उहो सचे सत्संग जी सही निशानी कोन्हे। छोकी सचे सत्संग जी निशानी इहा आहे कि ज़रूरु उते ॿुधायो वेंदो ख़ुदा परमेश्वर केरु आहे। सचे सत्संग जी टी निशानी छा आहे कि सचो सत्संग हमेशह सत्संग ते अचण वारनि खे वहमनि मां ॿाहिरि कढंदो। मुंहिंजा प्यारो, मुंहिंजो सुवालु आहे, कहिड़ो पिता आहे या कहिड़ो माउ पीउ आहे जेको चाहींदो कि हुनजा ॿार जेके आहिनि अंधकार में फासा वेठा हुजनि, वहमनि में फाथा वेठा हुजनि, डप में फाथा वेठा हुजनि? कोई बि न। उअं ई पिता परमेश्वर, असांजो ख़ुदा, असांजो परमेश्वर कॾहिं बि न चाहींदो कि असां वहमनि में फाथा वेठा हुजूं। त सचे सत्संग जी टी निशानी इहा ई थी कि उते अचण वारनि माण्हुनि खे सचो सत्संग जेको आहे उहो वहमनि मां ॿाहिरि कढंदो। असां ॾिसी वेठा आहियूं कि माण्हू सत्संग ते वञी रहिया आहिनि पर त बि वहमनि में फाथा पिया आहिनि, अलॻि अलॻि तरीक़े जे वहमनि में फाथा पिया आहिनि। भई विस्पति ॾींहुं वार न कटाइजो। अरे भई छो? वार कटाइण कोई ग़लति ॻाल्हि आहे?
तो पोइ जुमे ॾींहुं ऐं विस्पति ॾींहुं छो? छा परमेश्वर कोई ग़लति ॾींहुं ठाहियो आहे या कोई शुभ ऐं अशुभ ॾींहुं बि ठाहियो अथई या? न न मुंहिंजा प्यारो, परमेश्वर त सभु ॾींहं शुभ ठाहिया अथई, पर कोई बि उन ॻाल्हियुनि जी ॻाल्हि ई नथो करे। माण्हू अञा फासंदा ई था वञनि वहमनि में। पर सचो सत्संग तव्हांखे हमेशह हमेशह वहमनि मां ॿाहिरि कढंदो। सत्संग ते ॿुधायो ई नथो वञे पियो। अॼु माण्हू फाथा पिया आहिनि, भई राति जो ॿुहारी न कढिजो। अरे भाई, राति जो ॿुहारी कढण सां छा प्रॉब्लम आहे? न भाई धन जी नाशी थी वेंदी। अरे भाई सम्झो त सही, छा तकलीफ़ हुई? छो चवंदा हुआसीं ॿुहारी न कढो? भाई पहिरें जे समय में लाइट न हूंदी हुई, रोशनी न हूंदी हुई, इन जे करे भाई तव्हांजी काई क़ीमती शइ ॿाहिरि न निकिरी वञे, इन जे करे चयो वेंदो हुयो कि भाई राति जो ॿुहारी न कढो। पर अॼोकी तारीख़ में छा इहो सत्संग ते सेखारियो थो वञे पियो? नथो सेखारियो वञे पियो। माण्हू अॼु बि वहमनि में फाथल पिया आहिनि, अॼु बि माण्हू डप में फाथल पिया आहिनि। मुंहिंजा प्यारो, सचे सत्संग जी निशानी त इहा आहे कि उते वञण वारा माण्हू जेके आहिनि उहे आज़ादु थींदा वहमनि मां। त सचे सत्संग जी टी निशानी इहा आहे कि जेॾी महिल उहो इंसानु उते वेंदो त उहो हुनखे आज़ादु करे छॾींदो। परमेश्वर तव्हांखे आसीस।